पहुंच गए। नमस्कार, प्रणाम कर रही है सतपाल कुमार श्रेष्ठ जी। प्रणाम प्रणाम। हाँ, सतपाल कुमार श्रेष्ठ जी वरिष्ठ पत्रकार हथिन और लगातार वर्षों से सीनियर मोस्ट पत्रकार के तौर पर रहलथिन, कई अखबार में, हिंदुस्तान, जागरण, सहारा सब में। हाँ, तो ठीक है। प्रशांत किशोर के लेकर के अब पूरा दिन जे होले आज के का का रहली कि प्रशांत किशोर के आंदोलन और फिर उनकर बारे में जे जे कहल जा रहा है कि कल तो सब हो गए, जमानत उमानत मिल गए हल, फिर जे घर चल रही ओकर बाद कहलथिन कि फिर आंदोलन करबे, तो अखन उनकर का स्थिति हाल चाल है? तो प्रशांत किशोर के तो आज आंदोलन के जगह तय करे के हलन त तबीयते खराब हो गलन, आईसीयू में भर्ती हत मेदांता में। अब उनकर पत्नी के बोलावल गेले है तो वहू पहुंच गेलथिन हो, तो भी डॉक्टर हथिन उनकर पत्नी, चूँकि दवाई खाइए न रहलथिन है, तो दवाई ना खा रहलथिन है तब सेहत ज्यादा बिगड़ल जा रहा है। जान है तो जहान है, दवाई खा के आंदोलन करना चाहिए। आखिर प्रशांत किशोर जो चाह रहलथिन है, मरो मरो मारो के स्थिति बनल है न, उनका विश्वसनीयता पर जो संकट हो गलन कि कैसे मने हम अपना के स्थापित करूं, चूंकि बीच में भगोड़ा साबित हो गला है, वो एस्टेब्लिश करे में ई कुछ जरूरत से ज्यादा कर रहा है। मान लिया कि अगर हेल्थ परमिट न कर रहे हैं तो बिना मतलब के चर्चा में रहे के कोई चर्चा में रहे के चक्कर में इतना जो है ये कर रहा है। ठीक है, तो गांधी मैदान में बैठल हूँ, तोरा तो मालूम हलो ना कि गांधी मैदान में न बैठे देता है, चूंकि वहाँ 26 जनवरी का प्रोग्राम है, वहाँ प्रतिबंधित क्षेत्र हो जाए 15-20 दिन पहले से गांधी मैदान। जब धरना के जगह निश्चित हले तो हुआ तू बैठा तू हल, तो अपन बात के जे भी सत्याग्रह करे के है वो जा सत्याग्रह कर तू हल। गांधी जी के बड़का फोटो लगा देता है, गांधी जी के आदर्श मान के करे के हो सत्याग्रह, गांधी जी नहीं है तो फोटो लगा दे हो। प्रशांत किशोर के ये आंदोलन चुनाव के 6-7 महीना आगे तक जा पैते कि न, एकरा में संदेह लग रहा है कि आखिर अभी जे हुजूम है, अभी जे छात्र या गैर छात्र जे भी इनका साथ पीछे चल रहे है 1000-2000 आदमी, अब वो चुनाव तक में माने वोट में कितना कन्वर्ट हो पाते इनका आंदोलन, ये माने एक यक्ष प्रश्न है। क्योंकि आंदोलन और चुनाव में समय है, एकरा कितना आगे खींच के ले जा पावा हथिन, कितना एकरा स्वरूप दे पावा हथिन कि लोग इनका साथ जुड़ल रहे। चूँकि मुद्दा के गलत चयन हो गए प्रशांत किशोर के, मुद्दा हलै लेकिन ऐसा मुद्दा न हलै जेकरा में दम हो। जैसे कि जब परीक्षा में गड़बड़िए न होले है तो तू जबरदस्ती परीक्षा रद्द करावेला चाहबू तो सरकार न करतो, तोरा कोई जन समस्या उठावे के चाहिए, जन समस्या के लेके आंदोलन करना चाहिए। तो चुनाव में ना अच्छा परफॉर्म कर पैलू, कोई सीट ना निकल पैलो, तो ओकरा लेके तू खखन में जो है एकदम ऐसा करे लगल हो कि एकदम माने हम पूरी पूरी दुनिया बदले के एकदम जो है। ओकरा में एगो सवाल ये उठ रहा है कि अपने जो कहली कि माने प्रशांत किशोर अपने शरीर पर ज्यादती कैला, तक प्रशांत किशोर अपने शरीर पर खाली नाम फेम और अपने अस्तित्व बचावे लगी अपने शरीर पर ज्यादती कैला? न ज्यादती शरीर पर ही एस्पेक्ट में कर रहा है कि जैसे कि अब इनका कोई मनावे ऐसा था ना कि धरना खत्म करा, अनशन न कर तोड़ा, तो कोई आइए न रहा है मनावे, तो तोड़ा कैसे अपन अनशन के अलन इनका अनशन तोड़ावे लगी सरकार के तरफ से या कोई वैसन संगठन जे कहे कि न तू अनशन तोड़ा, तोरा माने अनशन हम तोड़वा के फिर एकरा हम नया रूप देम आंदोलन के, तो कितना दिन अभी भूखल रह सका है? न रह सका है। अगर जेन्युइन अनशन है तो बहुत दिन तक एक आदमी न रह सका है पानी पी के। ये अन्ना हजारे बनेला चाहती तो अन्ना हजारे के अभ्यास है वर्षों के भूखे रहे के, उनका नित्य दिन के दिनचर्या में है माने देर तक भूखे रहना, कई दिन तक बिना अन्न के रहना प्रैक्टिस है वो अन्ना हजारे के। तो तोर प्रैक्टिस न ना हो कि तू इतना दिन रह पे, तोर हालत बिगड़ गलो। एक बार बाबा रामदेव भी कल का हाल, तो उनका भी सरकार के दबाव में भागे पड़लन है, सलवार समीज पहन के भागला हल, समझौता में न मान रहा। तो ई ढंग से आंदोलन कई गो देश में देखल गेलै, अनशन बहुत लंबा न चल सके है। हाँ, आंदोलन चल सके है कि कोई बात के लेके, जैसे अब किसान सब बैठल है, खा पी के बैठल है आंदोलन में, भूखले रह के कोई अनशन अतोर जे बाकी एकावन लोग हो ओकर कहाँ गेलो, जो एकावन आदमी अनशन में शामिल हलो ओकर का स्थिति है, तो बतेबू कि सब अनशन में है कि न है? ये तो एक पॉलिटिकल ड्रामा है पूरी तरह से। अब देखू कि एकरा पप्पू यादव कैश करे में लगल हत। अब राजद के प्रतिनिधि मिल गवर्नर से, अब राजद के प्रतिनिधि मिलला के बाद पप्पू यादव के है कि 9 के महागठबंधन के होते धरना, और ओकर बाद होते 12 तारीख के बिहार बंद। सब ई ढंग से जो है दू धड़ा अलग अलग एकरा कैश करेला चाह रहे है, जबकि बिहार की राजनीति लालू और एंटी लालू यही यही घूमा है। तो एंटी लालू में भाजपा और जदयू है, सरकार में है अभी वो, अभी ओकरा साथ वोट है, समीकरण है। अब वो समीकरण के तू कितना सेंध लगा पावा हुई छात्र आंदोलन के आडम्बर देखा के, आ छात्र तोरा साथ बहुत ना हो, छात्र सब आवा हलो लॉज से आ फिर लॉज में चल जाए, वो तोरा साथ बहुत देर सस्टेन न कर है। रात भर बैठे वाला में के गो छात्र के आदमी तोरा साथ रहो गांधी मैदान में, ये देखे के बात है। अब हवा मीडिया ट्रायल से तो मान रहा है कि बहुत बड़ा परिवर्तन हो जीते, तब बिना शर्त के समर्थन में माने बेल मिल गए। अरे भाई ग्राउंडे न हले पकड़े के, कोनो तो क्रिमिनल थोड़े हल हो, लेकिन गलत जगह तू कर रहा हो आंदोलन। तो ओकरा भंजावे में लोग लगल है कि बैकफुट पर चला गया कोर्ट, बैकफुट पर चली गई सरकार, बेल देवे पड़ल। तो ऐसा कुछ ना है, जैसे कि ठीक है कुछ क्षति ना होले सरकार के, तो तोरा पर केस वैसा ना होलो कि जकरा में अंदर बेलेबुल दफा हले, तो बेलेबुल दफा रहे के कारण बेल मिल गए, तो बेल बिना शर्त मिल ले, क्योंकि कोई ऐसा भागे के बातें न हले, कुछ क्राइम कैले न है आदमी, तो ओकरा पर कितना देर ओकरा। पप्पू यादव एगो और आरोप लगेलथिन है कि इनकर जितना सब जो समर्थक हले, सपोर्टर हले, धरना प्रदर्शन सब जो नाटक ड्रामा कर रहे सब उनकर पेड वर्कर्स है, माने जे बिल्कुल, बिल्कुल सरकार के भी कहना है कि ओकरा में 3 गो छात्र है, बाकी सब इनकर जन सुराज के कार्यकर्ता है। प्रशासन के भी कहे के है जितना आदमी के वो पकड़ल गई आ जब जांच कल गई तो ओकरा में छात्र के गो निकले, छात्र सब तो चल जाए अपना लॉज में थोड़े देर अयलक, हुलू हुलू कैलक, अपना हुआ हुआ कैलक, प्रशांत किशोर जिंदाबाद, जन सुराज जिंदाबाद, और ओकर बाद चल जाए। तो प्रशांत किशोर के तोरा लग रहा है कि ये रियलिटी जो होगा कोई चीज के समझे के ये इतना बड़ा मने कैसे ब्लंडर कैसे मने हो सका है समझे में कि जे आदमी अपने आप के इतना स्ट्रेटजी मैन डेटा मैन मने कह करके फेम होले और इतना पैसों कमेल के हजारों हजार करोड़ रुपया कमेल के, और वो आदमी अपने आप के इतना साबित समझा न पैली कि इस तरह से राजनीति नहीं हो सका है। जब तक जेकर बेस हले, जैसे पहले भी बतेलू हल हम कहलू हल कि जेकर बेस हले ओकरे न प्रशांत किशोर प्राइम मिनिस्टर बनैलथिन, चाहे नारा लिखे में, चाहे नीतीश कुमार के सत्ता में लेलथिन, चाहे स्टालिन होलथिन, चाहे अमरिंदर सिंह होलथिन, चाहे अरविंद केजरीवाल होलथिन, चाहे आउ कुछ होलथिन, जिनकर अपना बेस हले। मुलायम सिंह की यादव के बेटा के अगर अखिलेश के यादव के न हले बेस त कहाँ बनवा देलथिन मुख्यमंत्री, गोवा में कहाँ प्रयोग कर ले। आप कांग्रेस कहाँ जीत गए, कांग्रेस के भी तो ये कैलथिन हल काम। तो मैं देखो मैच में अगर अंपायर है कोई क्रिकेट के जानकार है तो मैच जिता देते कोई टीम के, और अलग खिलाड़ी के खेले पड़ते, अंपायर मैच ना ना जीते थे जी, वहाँ 11 गो प्लेयर के एक तरफ से खेले पड़ा। सब के मने यही तो इनकर मने पर्दाफाश जो कर रहलू है, इनकर पूरे एक्टिविटीज में पर्दाफाश और विरोधाभास जो दिख रहे है कि सब के बेस रही त तू जिता दिलू त तू बन गला कि जे तू बहुत मसीहा टाइप के हो गला कि सबके बार बार मने अपने आपे के प्रचारित करना, लेकिन अपने कोई बेस, अपने कोई बेस न है तो अपने शरीर से खेलना, यही कोई मने राजनीति होली इसे। हाँ तो मैंने चर्चा में रहे के दोसर कोई उपाय न हलन, कोई ऐसा काम करथिन हल, कोई बड़ा परिवर्तन करथिन हल त न चर्चा में रहथिन हल। तो अनशन पर बैठ गला विद्यार्थी लागी, कौन बड़का तीर मार दिलहु, कौन बड़ा परिवर्तन कर दिलहु, परीक्षा रोकवा दिलहु, जकरा इतना ढोल पीटल जा रहे हैं। एगो आखिरी सवाल सरकार तो बात सुनतो हल था ना जी। सतपाल बाबू एक ठो आखिरी सवाल हो कि एकर मतलब जे 2 साल से पदयात्रा कर रहलथिन ओकरो पर सवालिया निशान लगली, प्रश्न चिन्ह। तो पदयात्रा के आदमी अइलो, तोरा के गांव से आदमी अइलो पदयात्रा के? बोला ना भाई कितना आदमी अइलो, कौन कौन गांव से पदयात्रा वाला आदमी अइलो? जौन गांव में गेलहू सब गांव में आंदोलन हो जाना चाह हले, हवा बना दिलहू, खाली पूरे देश में चर्चा के विषय मीडिया के माध्यम से हो गए। तो तू मने वैसे ही कैलहू कि मने एरा कैस करेला चाहल हूँ आंदोलन के। कोई परिवर्तन तो ना ना होले। परीक्षा दोबारे होते हलता हले कि प्रशांत किशोर डोला देलकै जे है सरकार के। अरे बेल में तू कोनो मर्डरर हल हो कि तोरा बेल और जेल के बात होते हल? एक आदमी सत्याग्रह कर रहे है बेजगह, ओकरा थाना से छोड़े के हले, पुलिस प्रशासन के गलती हले, एरा जेल कोर्ट ले जाए के कंडीशने न हले, और कंडीशनल बेल या जे बेल देवे के हले थाना से एरा छोड़े के हले ले जाके कि आप गलत जगह बैठल हल, तू ओरा हुआ ना बैठे के हो, तू जगह बदला। तब तू झूठो एकरा ढिंढोरा पीटल जा रहा है कि बहुत बड़का जीत मिल गई, बहुत बड़का जीत मिल गई। यही सब न जाने समझे के अभाव में ये सब गलत भ्रांतियां फैल रही है। और दूसर बात है कि इनकर ये आंदोलन के जे बात है, इतना लोग नई घटना आवा है तो पुरान बात भूल जाए, कोई बड़गर बात होता है तो इनकर चुनाव में अभी 6-7 महीना के देर हन तो वहाँ तक ही पहुँचता था ना ये आंदोलन के गर्मी रहते उतना दिन था ना एरा भंजेबू। समझे के बात है कि अभी तो मान लिया ठीक है मामला गरमाल है तो लोग बुझ रहे हैं कि बड़का परिवर्तन वाला है, लेकिन वहाँ तक पहुँचबू था ना उतना दिन। सबसे मुद्दा दोसर पार्टी बैठल है वो भी अपन रणनीति बना रहे है, वो अपन समीकरण बना रहे है, वो कैंडिडेट पर ये कर रहे है। भाजपा के बैठक हो गए हुआ जो है सूरज कुंड में, पते न चलने कि कहाँ ले जा रहे है, सबके मोबाइल भी रखवा दिल के है वहाँ हेडक्वार्टर में, आ गुप्त गाड़ी से ले गए, और बाद सब स्ट्रेटजी पर चर्चा होले, कहाँ ले जा रहे है न पता। तो वो भी लगल है ना अपन जी विरोधी पार्टी अपन जो है सत्ता में है, वो चाहती ना कि हमारे सत्ता बरकरार रहे। हर हाल में नीतीश कुमार के नेता मान रहे हैं, ना चाहते हुए भी मैंने कड़वा घूंट पी रहे हैं, यही ला ना कि सत्ता ना जाए, जरा पास वोट है ओकरा परसेंटेज जोड़ घटा के सब अपन समीकरण बना रहे। लेकिन ये बात है कि बढ़िया से इनका कोई काम करना चाह है, एगो गैप तो है बिहार में, नेता के अभाव है, लेकिन अब ऐसा होनोलुलु टाइप के नेता ना चाहिए जो छात्र के बिना मतलब के ठंडा में सुता दे ले जाके गांधी मैदान में या अपन समर्थक के। अरे आंदोलन के एगो तरीका ना है, थोड़ा ढंग से करना चाहिए। जन समस्या उठाऊ, अपन बात गांव गांव ले जाऊ, गांधी मैदान में झूठो एने ओने और बोर करे से का होता। तो ये मुद्दा पर ध्यान रखू, आगे भी एकरा पर बतिये भैया। प्रशांत किशोर की प्रासंगिकता भी अब पर एक सवाल लगी के लिए, वो बड़ी प्रासंगिकता जो है बड़ी मने बेकार होते जा रहे है कि जैसे कोई हवा है, हवा ठंडा हो जते देखू ना थोड़े दिन में। ऐसे ये पार्टी भी बनैलका हल उस समय बड़ी हवा है, लेकिन प्रशांत किशोर ऐसा हवा अले है ना कि सबके उड़ा देते, अपने उड़ गया, कोई चुनाव में एगो सीट न अलन। तो ये हवा कितना दिन बनल रहते येरा पर निर्भर करे है, लोग इन पर इनका पर कितना भरोसा करे है एकरा पर निर्भर करे है। एक बार भाग गए थी तो ओकरे एस्टेब्लिश करे में इतना ये सब कर रहा है, देखू आगे का करे है। तो मगही मसाल तो बीमारे हो गया कि मगही में अपने के बहुत बहुत आभार और धन्यवाद। धन्यवाद।